सूं दियूं? हाँ, फुल जोर सूं दे रे यार। ले तो ले। लगा दे, हम जत्तो जोर से, बत्तो जोर लगा दे। काका, ए काका, वो कबाड़ी कठे गयो? नंदी के किनारे खेजड़ो, बणजारो डेरा डाल्यो रे, बणजारो डेरा डाल्यो रे। ई धर्म सिंह पोसवाल की लोड़ी न्यू बोली, बणजारो देखण चालां ए, बणजारो देखण चालां ए। ले भाई काका, उतरे तू, तू खूब ही धोखा लियो, अब मैं ही धोखाऊंला। अरे साली लपोड़, मजो आबा लाग्यो जी, पहली तो इंदा ने रोक दियो और आखिर जे खूब ही धोखा लियो। बेटी का बाप, हाल ताणी तो 1 घंटा ताणी जोटे दिया जा मारे। काई बावली बात कर जे यार काका, अब तू जोटे दे, मैं ही धोखाऊंला। नहीं, नहीं भाया, दरी कोन बेटे, अब मैं छे ने उबकली मचकी दूंला, उबकली। सब मचकी जा, थोड़ी सी मचकी मने भी देवा दे। अरे उबकली मचकी तो दियो ही कोन मैं। अरे तो बाद में दे लीजे यार, मने तो थोड़ो सो ही कोन खुआयो, तने कत्ती देर होगी खाता। अरे थारी माँ देऊं गाल, पाछ सारे दन तने ही तने खुआ दूंला। बाबा दियो। लते। ओए काका, काका देख लीजे, मैं जीजी ने कह दूंला, तने बाप की सौगन से काका छोड़ दे, मैं पड़ जाऊंला। अरे जीजी ने कह, दादा ने कह, थारी माँ देऊं गाल, मने तो मजो ही कोन आयो। अरे तो मैं काई करूं? ओए काका, मैं पड़ जाऊंला, बाप की सौगन, बाप दे। अरे बाप, उतारी तू तो तेरे को। हाँ, उतर, उतर। उबकली मचकी दूंला पहली मैं। जोटे दे उनने। कोन दूं। अरे जोटे दे दे। आपणे सूं काई कोन लागे। लीतरा खाई लो, थारी सौगन मारे कने। दे देगा कियां दे लो, चप्पल की दे पाड़े तो मैं मारा मामा ने बुला लेऊं। फेर तू मारा मामा ने तो जाणे ही जे, वो कियाण को जे। अरे थारा मामा ने भी जाणू छूं और थारी जीजी ने भी जाणू छूं, दोन्यू एक ही गोदाम का माल छे, वो काई कोन बिगाड़ सके मारो। नी बिगाड़ सके तो ले डट जा दे कि अबार ध्यान पड़ जाए लो कि बिगाड़ सके छे, कोन बिगाड़ सके। बेटी यार, समझ कोई बात ने, साला क्यों बुलावे छे मामा ने? आज त्योहार को दन छे, बोइंडिया रमाद करे लो जणा आस पड़ोस का कोई बढ़िया थोड़ी बतावला आपा ने। काई यो, निकल गई काई थारी हवा? अरे बेटी, हवाई काई, मारी तो धुआं भी निकल गई। थारालो मामू सालो बहुत नागो छे, बिने देख देख कर तो चोखा चोखा की हवा निकल जाए, जो मैं तो लाग्यो ही काक छूं। तू ये करो, फोन तो मने दे। अर बैठी का मळे जो थारे भी दो चार जोटा दे दूं। हाँ, दे। बढ़िया फील में दीजे। अरे, मारा में जोर छे जत्ती फील में तो दे दीस्यूं, अर ज्यादा जोर कर सी लेऊं। हाँ। ए हे। ए हे। ए हे। ओ ठोडी माळे कालो तिल कतल करावेगो मेरी जान सी। 10 काका धीरे दे, भैंस की टांग छूल जाऊंला। ए हे, आय हाय, ए हे। अरे जीजी हट जा, बार बच्छी लाग जाएली। अरे बाप कणो गावणो थे लागा सुबह पहली चाले। अब तो तीज गया भी 2 दिन होगा, अब तो खोल दो ही झूला ने। अरे जीजी, मैं तो काई कोन खोलां, हाल ताणी तो माका मन की कोन निकली हिंदो खाबा की। अरे थाका मन की तो कांटी कणा निकलली, थे तो इने राजी राजी खोल दियो, नहीं अबार मैं इने दांतली सु काट दूंली जणा भी तो रियो लागे। ए जीजी, ए जीजी, देख आज, आज खा लिया बदे काल मैं खुद ही खोल दूंला, काट जे मत। अरे परे चाल पूतड़ा काटे, तू तो रोजीना ही आखे छे, आज आज खा लिया बदे काल खोल दूंला। जीजी, जीजी देख, आज आज। काका यार, तू समझा नी जीजी ने। अरे दादा, मैं तो थारा आगे अत्ता लांबा हाथ जोड़ू छूं, मैं तो कोई ने ही कोन समझाऊं। आ थारी जीजी नागी छे, नागी। अरे तने ध्यान छे ही, नागा सु तो राम डरपे छे। मने शाम की रोटियां बना रखावलो काई। तू थारा हिसाब सु सेट कर ले इने, मान जाए जणा तो। जीजी, जीजी, मत खोल, वाने खा लिया बदे आज आज ही खावांला। काल सु दोपहर भी अभी मैं स्कूल चल जाऊंला। जीजी देख, खा लिया बदे मत खोल। जीजी राबा दे ने। देख मारी चोखी जीजी, देख तू मत खोल। देख मैं तने काका सु लुकारी स्पेशल को बंडल माचिस भी तो लूं। चुप, चुप। बाप कणा गावणा, तेरा डोकरा के सामने कांड खिरे जो सुन लियो जणा रे। खा ले झूलो। खा लियो। हाँ, खा ले, अर काल खोली दीजिए इने। खोल दूंला मारी चोखी जीजी, लव you जीजी। अरे देखा, मैं ढाणी कणी जाय आऊं छूं जी, भैंस्यां ने चारो मुट्ठी तो थे दोन्यू बाप बेटो घाल द्योला, अर दूध की टेम तणी मैं आ जाऊंली। अरे म्हाके भरोसे कांडे रे छे, म्हे तो उणने को ठा अर उणने भी कोन करां। म्हाने तो ध्यान ही कोनी कि तू कुणसी भैंस ने तो कत्तो चारो गेरे छे अर कुणसी भैंस ने कत्तो चारो गेरे छे। अजी ध्यान न छे तो ध्यान तो मैं पटका देस्यूं। दोन्यू भैंस्यां ने तो एक एक गमलो चारा को गेरणो छे, अर पाड्यां ने आधो आधो गमलो गेरणो छे। अर बी बूढ़ी भैंस का पाडा ने बीके कन्ने ही बांध दीजो, नहीं तो बा ट्या ट्या कर पूरी ढाणी ने माथा माळे ठा लेली। ए ठा लेबा दे, कोई ढाणी ने माथा माळे ठावे छे, कोई गांव ने माथा माळे ठावे छे। तू तो या बता, आए दन ही तने ढाणी में ऐसो काई काम पड़े छे जो तू दिन उठरी ढाणी में चल जाए छे? थाने कांटी के तो कांडे जाऊं छूं, बा परभात जी आला बेटा की बू कोन काई लक्ष्मा, बा पूरा महीना छे अर बीके डिलीवरी होबाळी छे, जो मैं तो बीने संभालबा जाऊं छूं बापड़ी ने। बीकी सासू ने तो हाळ फाळ आवे कोनी, जणा बा मने बुला ले छे। अच्छा। अरे तो थारी माद्याऊं घाल, तू कोई दाई माई छे के बड़ी डॉक्टरानी छे, जो बीकी डिलीवरी करर आवेली? तू तो डिलीवरी करर आबा का चक्कर में बापड़ी ने मार मत आजे। तू खणा तो कुण की डिलीवरी कराती डोले छे, अर खणा कुण की डिलीवरी कराती डोले छे। थारी तो आधी जिंदगी तो ये डिलीवरी कराबा में निकल जाती दिखे। अजी थे तो बना फालतू की बात मत करबो करो, यान की टेम माळे तो जाऊं ही की। मन्ने डिलीवरी कराबा को एलम छे, जणा ही मन्ने आड बाड का बुलावी छी। अब आजकल डॉक्टर कन जाबा का जमाना तो रिया कोनी। डॉक्टर तो पूतड़ा काटे, नॉर्मल डिलीवरी भी होती रे तो बीको भी कैंची लेर ऑपरेशन कर दी छी, घणा सारा रुपया टूम ली छी। अर मैं बिल्कुल नॉर्मल डिलीवरी करार आऊं छूं, जिसूं न तो जच्चा के नुकसान वे अर न बच्चा के नुकसान वे। अर आगला पूरी जिंदगी म्हारो एहसान मानी जो अलग। अरे महारानी, एहसान का चक्कर में कोई दिन कालो मुंडो मत करा दीजे म्हारो। तू डॉक्टरानी की ठोकी बन री, तू ए डिलीवरी डिलावरा का चक्कर तो छोड़ री, घरोड़ी ध्यान दे ले। नहीं कोई दिन कोई सी लुगाई के वे तो दशा को जाएलो और बदनाम आपां हो जावांला। अजी काई कोन वे, थे तो भैंस ढांडा को ध्यान राखजो, मैं अबार उल्टी आ जाऊं छूं। अरे छोरा, बी म्हारा मंजूस माळे एक घेवर पड़्यो छे, परसों के दन बा दाबली काकी देर गई छी, जो बीने मैं तो खाई कोनी, थे दोन्यू बाप बेटो खा लीजो, नहीं बीके पड़्या पड़्या के कीड़िया लाग जाएली। अरे यार विष्णु, थाराली जीजी भी मालजादी पागल ही दिखे, बी घेवर के कीड़िया लागेली काई, थारे तो लागी वेली। बीने परसों का दन की बी मंजूस माळे कांड मेल मेली छे, परसों ही बता देती, जो थारा तो खा पीर डकार ले लेता। अजी एक घेवर सूं काई डकार आवली थाने, थे 50 घेवर खा ल्यो तो ही डकार कोन ल्यो, थे तो खा लीजो, बीने काई कीड़िया कोन लागी। अरे अब तो खावां ही ला के, अब भी कोई बीने मंजूस माळे ही थोड़ी पड़्यो रबा देला। अब तो साला के कीड़िया भी लागी वेली तो बी घेवर की साथ साथ बा कीड़िया ने भी खा जावांला। अरे बेटी, काढ़ ले बी घेवर ने। काका यार, कीड़िया तो कोन लागी। कोन लागी काई? नहीं, ले मन्ने तो म्हारा पाती को दे दे। ले पकड़ रे बेटी, अर सुणे, खार कुलडो कर लीजे, चौरायोड़ी मत जाजे, नहीं तो साला के चौराहे में क्यूं वेगो जे तो लेना का देना पड़ जाएला। ले मूंड में फोड़ लई ने, वो तो तू ही खाई दियो जे। मने घेवर खाणो छे, कोई बीने सूंघणो कोनी जो तू हत्तो सो दियो जे। और दे मने। अरे साला गया बीते ही ने फेंक्यो कांडे छे रे, ओ हत्तो सो ही किया छे, जहाँ कतरो तो छे। अरे ले ईसूं न धापे के, तो अतरो सार को और ले ले, अब तो घणो हो गए। अरे चुप हो जा। मेरा तो सही दियो जे। आधो घेवर दे मने। अरे तो थारी जीजी ने रोवी ने माटी में भी कांडे कर रियो छे, दे रियो छूं के। ले पकड़े। ले बेटी। मैं खोल दूं, मने आधो घेवर दे, तो सही गाय दे रियो। अरे बेटी, समझ कोई बात ने, टाबर अत्तो सो ही खाबो करे छे। टाबर अगर ज्यादा मीठो चूटो खा ले तो बाका दांता में कीड़ा पड़ जाए छे। अच्छा। पड़ जाबा दे, कोई कीड़ा पड़े छे, गंडाल पड़े छे, कीड़ा पड़ेला तो म्हारे पड़ेला, कोई थारे थोड़ी पड़ेला। अरे बात टाबर की तो काम कराती टेम में तो कोन के कि तो टाबर छे, थोड़ो सो ही काम करबो करे। जणा तो गधा की जियां पचाओ छे मने। तू तो चुपचाप आधो घेवर दे, नहीं मैं जीजी ने केऊंला। अरे मर जा साला भूख मरिया, एक तो तू हर बात में जीजी ने मताड़ाबो करे। ले खा ले पूरो ही। मैं तो बना खाए रे जाऊंला। इकी माद्याऊं गाल गई बीती औलाद, इयान की औलाद तो कोई के पैदा ही न वे। कोई बात कोनी रे, थोड़ो सो ज्यादा देख, मैं कम लेट चूंला, खा ले। अरे मने खाणो ही कोनी। अरे खा ले, पेट भरेगा होलो फेर मारे। अरे मैं बाजार में जार खा लूंला, मने होश ही कोना घेवरा की। ना सुकून मिलता है। अरे यार, इकी माद्याऊं गाल भाई, आज दिवाली को दिन छे, दिवाली के दिन आ घेवड़ा की खुशबू कठीन सूं आ री छे। अरे यार, थोड़ी थोड़ी उनन सूं आ री छे। ले चाल, इकी माद्याऊं गाल ई खुशबू की गेल गेल चालां जार आपां भी घेवर खार आसां। आ खुशबू भी यार उंगली सुली आवे छे रे यार, कणा तो अड़ीन सूं आवे छे रे, कणा अड़ीन सूं आवे छे। मने तो इयां लागे छे बाळ की साथ साथ चाले छे। काका, काका, कबाड़ी आगो, घेवड़ा लको नी, बार वो मांगबा लाग जायलो। अरे मन देख रे, पाछा ने काई लुका लिया। चलो देखा, हाथ ऊपर करो। बस दूसरा हाथ ऊपर करो। दोनों हाथ एक साथ ऊपर करो। काई कुण लुकाए रे यार, घेवर थोड़ी करे तो थे। घेवर? वो काई हो छे यार काका? कांटिक तो यार, मैं भी आज पहली बार ही नाम सुण्यो छूं। काई हो छे यार राजू काका, वो घेवर रे? अरे यार, मीठो मीठो आवे छे, गोल गोल। तो तीजा ने होली ने ल्यावे छे। नहीं, मैं तो कोन जाणां, माके घरां तो रोटी ही कोन जो घेवर कठ सूं खावांला। यार, फेर खुशबू तो इंडे सूं आ री छे, मैं खुशबू सूंघ री आयो छूं। यार विष्णु, अपन तो कांकी खुशबू कोन आ री रे, अपन जुकाम लाग री दिखे। नहीं यार काका, मन जुकाम कोन लाग री, मन तो आती ही के। मन तो ए लागे छे बी छीतरेड़ी लुगाई की बात कर रियो दिखे, बीको भी नाम खुशबू ही छे। अरे कबाड़ी, छीतरेड़ी लुगाई की बात कर रियो छे काई? अरे थे तो ज्यादा स्याणा मत बणो, मैं छीतरेड़ी लुगाई खुशबू की बात कोन कर रियो, मैं घेवड़ा की खुशबू की बात कर रियो छूं। मन ध्यान छे थे घेवर खा रिया छो, मने भी घेवर खुवाओ, जणा ही मैं इंडा सूं जाऊंला। राजू काका यार, बावळो ही छे काई, बना हुई यही कठ सूं खुवावां। अरे बावळो कोनी बेटी, बावळो तो मने थे बणाबा के लाग रिया छो। आ ले, ओ बैठगो मैं तो, अब घेवर खार ही जाऊंला इंडा सूं। थाके नजर तो बुलाई तू दुकान माला सूं ल्यार खुआ दो। काका यार, काई करे, वो तो सालो गेल ही पड़गो। अरे करेलो काई, बी चूल्हा कने गोबर की थापड़ी पड़ी छे, जो ल्यार दे दे साला ने। यार बावळो ही छे काई, गोबर की थापड़ी को ध्यान कोन पड़ेलो काई? अरे साला लपोड़, काई ध्यान कोन पड़े, अबार ओ फुल नशा में छे, अबार की टेम माळे तो तू इने माटी भी ल्या देलो, तो बीने भी चूरमू समझर खा जाएलो। जा लेर भाग्या तू तो। लो राजू काका घेवर ही। अरे यार, ओ घेवर इयां कालो कियां छे? मन तो इयां लागे छे हलवाई ने ज्यादा सेक दियो दिखे, जणा कालो होगो। पण यार, अपन काला सूं अर धोला सूं काई मतलब छे, स्वाद आणो चाहिए। No, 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 no. अरे यार, ओ घेवर इयां फीको फीको कियां छे? अरे यार राजू काका, वो शुगर फ्री घेवर छे, जणा फीको लाग रियो होलो। जणा तो सही है यार बेटी, मारे बिया भी शुगर होयोड़ी छे, मीठो खाबा सूं और घणे ज्यादा बढ़ जाती। काका यार, एक बात छे, तू वास्तव में ही सही कियो छो कि दारू पिया पाछे इन क्यों ही सतनो कोनी रे। जांक सालो थापड़ी ने घेवर समझर कसो खा रियो छे। अरे तो बेटी, मैं इने कोई आज को थोड़ी जाणू छूं, बहुत पहले सूं जाणू छूं। काई छे कि 10 एक साल पहली मैं भी इकी साथ लागर दारू पीबो सीख गो छो। जो थाराली जीजी कई बार मने हलवा की जगह गोबर खुआ दे छी अर मने भी ध्यान कोनी पड़े छो। वाकई में यार, घेवर तो जोरदार छे, कुण सा हलवाई के सूं ले रहा छे? अरे वो रामदेव हलवाई कोनी काई, बीकाली दुकान वाले सूं ले छा। साला लपोट, तू भी थारा टाबरां ताणी 2-4 किलो घेवर ले जा। अर ले जार बाने खुआ दे, नहीं तू तो दारू पीर पड़े रे छे, अर बे थारी बार घालबो करे छे। अरे बार तो घाले ही ला के, मरिया पाछ घालेला जिसूं बढ़िया छे जीवता की घाल ले, मरिया पाछ मैं कसो सुणबा आऊंला। अरे यार, थे तो झूलो भी घाल मेल्या छो, ल्यो मारे दो चार एक झोट्या द्यो। दे दे रे यार विश्नोई के दो तीन एक झोट्या, सालो कड़ायो छे छाती माले। अरे यार, अरे यार। यार काका, वो काई गोबर में लुकाओ दो काई। अरे मैं परसी घाल ली मारी खाट ने। अरे रस्सी कमजोर छे रे यार। अरे यार राजू काका, रस्सी कठे सूं दीख री छे, ओ मजबूत रस्सो छे। अब दोन्यू ओड़ा टांग कर बैठ जाऊं काई? नहीं, नहीं, तू तो सही बैठ, दोन्यू ओड़ा में पड़ जाएलो। अरे बैठ, बैठ, बैठ। अरे यार, या पाटकड़ी मेल रे यार। अरे रस्सी कठे छे रे यार। हाँ, बैठ। ये बोतल ने साइड में मेल दे। मैं गंदी चीजां के हाथ कोनी लगाऊं। जोर सूं दीजे। दियो। अबे, अरे, अरे वाह, अरे वाह, अरे यार, काका फांप ना लाग जाए। अरे यार, या धीरे धीरे यहाँ दे रे, जोर सूं दे, मजो ही कोनी आ रियो। जोर सूं दियो? हाँ, फुल जोर सूं दे रे यार। ले तो ले। लगातार हम जत्तो जोर छे बत्तो जोर लगा दे। खत्म, बाय बाय, गया। काका! अरे काका, वो कबाड़ी कठे गयो? अरे घरां ने गयो काई आपके? अरे घरां ने कियां जाई छो, एक मचकी गई अर फेर नीचे आयो जणा खाली। अरे बोरियो, बोरियो, वेगी बेटा के ठंडी, वो भी डाला माले कियां होनी गयो रे? मने कर तू कि जोर सूं दे, जोर सूं दे, यो तो एक मचकी दी और जातो ही दिख्यो। अरे तो साला लपोड़, इका अत्ती जोर सूं मचकी कांडे दे छो, आ तो चोखी री जो ई डाला माले ही टक्यो। अगर कोई बिजली का तारा माले जा टक जातो तो गेले चालता ही गला में घंटी घल जाती। तो अब काई करां यार काका? अरे करबा ने काई छे रे, साला ने डाला माले ही पड़्यो रेबा दे। इका घर का हेरर शाम ने आप ही ठा ले जाएला। ले चाल तू तो देखां बां तारां ने गाढ़ा करवार आं, रात ने ही रोजड़ा बड़गा। ले चाल। अरे यार, काका की जीजी ने रोऊं तार तो खुल्लो पड़्यो छे, जणा रोजड़ा तो बड़ा ही लागे। ये तार ने कुण खुल्लो छोड़ गो? बेटा, खोलबाळा कोई विदेश का तो छे कोनी, ए ढाणियाळा ही छे। आके बेटा के गाड़ी झाड़ लाग री छे कि यार आकी जमीन के सामान तो 30 फुट की रोड बण गई, आकी जमीन तो बिल्कुल फ्रंट माले आगी। जो बेटा के बिल्कुल ही बर्दाश्त कोनी हो री, अब यां तारां ने खोल खोल री दुश्मनी निकाल रिया छे। अरे तो यार काका, यां तार खोलबा सूं कुण सी दुश्मनी निकलेली? दुश्मनी निकालनी छे तो लठ लेर आओ मैदान में, जो इकी मार देऊं घाल दन में ही तारा दिखा दिया। अरे लठ लेर आबा की तो साला की संज्ञा ही कठे छे, मने देखर चोखा चोखा के दूजणी लाग जाए छे। जो ढाणियाळा तो आछा पाछा मारे सामने लाग्या ही काके छे, साला ने यां मतीरा की जियां फोड़ गेरूं। मारो माथो फोड़े छो कई बार तो, ले जुड़ी तार ने। अर अब तू एक काम करजे, शाम की चौमू जार बी सीसीटीवी कैमरा वाला ने बुला लेजे, आपणा खेत की च्यारूं मेर सीसीटीवी कैमरा लगावांला, जो अपणा आप ही पतो चाल जाएलो कि इंडे आपणा खेत में कुण आपका घर काने रोर जाए छे। गाडो सोक दे आटो। पकड़ राखजे। हाँ। बस, शाबाश। खेंचर दीजे। हाँ। बोल, तू खेंचे जणा तो आ तारां में करंट लगा द्यां, जो इकी माई देऊं घाल, जो भी कोई खोलबा ने आवलो, बीको बेटा को इंडे ही काम तमाम हो जाएलो। ओ नहीं काका, करंट को लगावां, करंट का चक्कर में तो और कड़े तोड़ छेटा में जाए। तू बियां भी रात ने नींदा मूठर कड़ी नी सीधो जाईजे। चल फेर यार, करंट तो कोन लगावां, मैं भी कांडी गलसेटा में आई जाऊं। तू तो गाडा सा घाटा दे, आपां तो सीसीटीवी कैमरा ही लगावांला। दे मरोड़ी, दे मरोड़ी। अरे गाडी सी मरोड़ी दे, इकी मरांड रो इन तो फेर खोल देला। हाँ। अरे यार विष्ण्या, तो सामान कुण आ रह्यो छे? ले फिर आ गए। अब वो कुण काई रे, वो तो फूफो जी आ रह्यो छे। अच्छा, ओ थाराड़ो फूफो छे काई? तो इकी जीजी ने रहूं वो काई लेबा ने आ रह्यो छे साली ठाली आपत? मने काई ठी काई लेबा ने आ रह्यो छे? अबार बो आवे जणा बीने ही पूछ लीजे, मु तो धोक दे रहा हूँ छू फूफा के। अरे इके मार द्याऊंगा लो सांड, लट लेर कियां भाग रह्यो छे? कड़े चेप बम तो कोन छे का आपणे? नंदे बेटा देखो कोन छे आपणे तो भाग लेंडे सू। No, no, no. फूफा, ओ फूफा, अरे फूफा डटे, भाग रह्यो कंडे छे? ओ फूफा, अरे भाग रह्यो कड़े छे? अरे भागूं ने तो मैं कोई मारी ऐसी तैसी थोड़ी कराऊं। सालो मैं इंडे पूछो न जी पेली, थे तो लट लेर मने उल्टो भगाबा के लाग रहे छो। अरे यार फूफा, वो लट मैं तन भगाबा थोड़ी ले आई छू, वो लट तो मैं रोजड़ा भगाबा ताणी राख मेल्या छा। अरे तो साला लपोड़, मैं तने रोजड़ो दीख रियो छू काई, जो तू मारी गेल ओ लट लेर भाग्यो? अरे यार फूफा, मैं तो तारे धोक देबा ने भाग रही छो, अरे वो लट मारा हाथ में ही रेगो छो। अरे तू काई समझो मैं तारे छेपबा ने आई छू? अरे तो साला तू लट लेर इयां शक्तिमान बण रहा छो जणा मैं तो आ ई सोचो भाई, आप तो ये आपने ही चेपेलो। तू भी यार फूफा बेजा मजाकी आदमी। तू तो ये बता आज माखोड़ी कियां बोई हो? अरे आप वो कियां हुई हो, नरा दन होगा जणा मेरे को ले चाल हाल चाल पूछ आवां, मिल आवां सब सूं। थे तो आओ कोन कदे, दोन्यू बाप बेटो इंडे ही पड़े रहो छो। अरे यार फूफा, चाया दन तो कड़े होगा, अबार गया महीना में तो आई छो। अरे तो गयो महीनो यही होगो काई भाया? एक महीना में 30 दन बचे, और 30 दन में कै घंटा हो तने वो भी सुनो छे कोने। आजकल मिनट को ई विश्वास कोने, कणा काई हो जाए, जिसू टेम टेम वाला सबने संभालतो रहनो चाहिए। अरे तो मारा बाप, तू संभालबा ने माने ही क्यों आओ छे? और भी रिश्तेदारी छे, बींडे चल जाबो करी। अरे सारी रिश्तेदारियां में जाऊं छू जणा ही तो एक महीनो लाग गो, नहीं अगर मैं थांके घरां ने आऊं तो दिन उठर मैं तो थांके घरां ने ही ला दूं। ले चाल तू तो घरां ने, अरे वो थावड़ो डोकरो कड़े छे? वो सामान तार बांध रियो। इकी साला की जिंदगी तार बांधवा में ही पूरी हो जाएली। तू ये बता, केला कुली भी ले आईजो काई मार ताणी? अरे तने कसा केला भावे छे? ये अतरा तावड़ा के मायने मई केला की जियां होगो, तू तो मारा ही बटका भर लीजे। अजी पावणा जी राम राम, आज कड़ीन सीधा भर्या छो? हाँ जी, सीधा होबा ने माने ठोड़ ही कड़े छे। अरे मैं तो मारे सासरा आयो छू। तो बेटी का बाप, तने रोज रोज सासरा आता दरी शर्म कोना आवे काई? तू एक काम कर, इंडे घर जवाई बन जा और दिन रात इंडे ही पड़े रेबो करे। यार रिश्तेदार, आ तो कोई बात कोन हुई। एक तो अत्ती दूर सु किरायो भाड़ो लगार थांका आ री बीमारी का समाचार पूछबा ने आवां, अर थे इंडे आयोड़ा आदमी की पछेती और करो छो। अजी आ री बीमारी ताणी मैं कसा बीमार हो रहा छा, मैं तो निका हट्टा कट्टा छा। थे रोज रोज यां सासरा में आओ छो जो आट बाट का कोई चोखा थोड़ी बतावे छे। बे माने आरा के छे कि नंदू जी के घर ही कोन काई, जो दिन उठरी थांके आ जाए छे। अजी तो आट बाट का कुण जाए काई आपके सासरे? अब नंदू जी आपके सासरे ही ना आवलो तो कोई बांके सासरे थोड़ी जाएलो। थे तो मने घरां ने ले चालो ला के इंडे खड़ा खड़ा ही बातां का फटकारा दिया जाओला? ल्यो आ जाओ तो फेर घरां ने बैठ री बात कराला। अरे बाई तो निका छे के नंदू जी? ओ बाई निका मौज में, बाई तणी तो थे इयान को ठिकाणो देख्या छा कि बाई ने तो उन्ने को ठा अर उन्ने भी करबा की जरूरत कोन पड़े। के तो राजा महाराजा का जमाना में महाराणी ही राज करे छी, अरे खेता की बाई राज कर री छे। जो बैठो जी नंदू जी, खाट माळे बैठ जाओ, आप बैठ जाओ निका आराम से। छोरा विष्णुया, एक पाणी को लोटो भर ल्या रे थारा फूफा ताणी। ए, हाजी साहब, पाणी तो मैं सारे गेले पीतो ही आई छूं। पाणी तो हर कोई पा दे छे। अब थे सासराला भी पाणी पा री सलटा बम छो काई? थे तो कोई ठंडो गरम मंगाओ। देख फूफा, ठंडो तो छे कोनी, अर री बात गरम की, तो अबार 10-5 बाल्टी समसे ही पाणी की गरम कर देस्यूं, फिर सारा दन पड़्यो पड़्यो गरम ही गरम पिया जाजे। छोरा विष्णु, मैं साला के कान मळा चेप दूंला थारा बाप की जियां आडो बोल्यो तो। मैं तने पाणी ओटाबा ताणी थोड़ी कह रियो छूं। के तो कोई दूध को गिलास भर ल्या, नहीं कॉफी बणा ल्या। अरे आंकी भी राख न उड़ेक तो गाम में जार गच दे कोई कोल्ड ड्रिंक की बोतल लेर भाग्या। ओ फूफा, कसो ठंडो पीवो छे? बुढ़ापा में ठंडो पीबा का चक्कर में साला के जुकाम लाग जाएली, अरे आंतड़िया में कफ जमर मर जाएलो। अरे मर जावाला तो मर जावाला, आपणे कां को गम छे? जिंदो रेर मने कसो बॉर्डर मळा फायरिंग करनी छे। द्यो जी ने 100 को नोट द्यो, जो ठंडो लेर भाग्या वे। अजी नंदू जी, द्यूं कड़े सूं, थाकी सोगन भगवान झूठ कांडे बुलावे, मारे कन तो बीड़िया जत्ता भी रिप्या कोने, बीड़िया भी मैं तो इकाली जीजी की काढ काढ र पीऊं छूं। अजी तो फेर पीसा भी इकाली जीजी की पेटी में सूं ही काढ दे द्यो। राख थाके नहीं तो उड़ री छे, बीकी पेटी में तो वही लाख 150 रुपया। अरे 100 भी ना द्यो तो 50 को नोट द्यो आगला ने, आपां तो आधी लीटर आली में भी सरा लेला। अजी नंदू जी, काई बावली बात करो छो? 50 रुपया छोड़, इकाली जीजी की पेटी में तो 10 रुपया ही कोने। पहली तो काई छे कि बीका पीर आला थोड़ा पीसाला छा, जणा बा जाए छी जणा कणा तो 1000 दे दे छा, कणा 1500 रुपया दे दे छा। पण आजकल बाके भी राख उठगी, जो जणा भी जाए छे, जणा बीने बैंगण ही कोन दे, उल्टा ले ले छे और 150 रुपया। अजी क्यों, आ काई बात हुई? पहली तो बाके घणा ही राम जी का राज हो रहा था। माद्या उंगाल चार चार तो गाड्या घूमे छी बाके। अजी नंदू जी, गाड्या तो अब भी घूमे छे, पण अब मांगबाळा की घूमे छे। बो मारालो बडोड़ो सालो कोन काई, बो सालो दारू पीबो सीख गो। जो दारू ही दारू में 10 बीघा तो जमीन सलटा दियो और 4-5 लाख रुपया को कर्जो कर लियो। अरे इकी माद्या उंगाल भाई, आजकल का छोरा छापरा के लगा लीला। नहीं बो थांकालो सुसरो कत्तो नाइस आदमी छो, बीके यान की औलाद कियां निपजी। अजी नंदू जी, ई बात को ही मने अफसोस छे। मैं माराला सुसरा ने देख र सोच्यो छो कि ओ छोरो और भी तगड़ो आदमी बणेलो, पण इकी माद्या उंगाल पूरा घर की राख धूल कर दियो, अर बो छोटक्यो कुंवारो डोल रियो छे बीका चक्करा में। फेर तो बिंडे जाबा सूं भी काई मतलब छे? मैं तो आ सोच रहा छो भाई, थांके सूं बिंडे ही चालां, जो 150 रुपया की जुआरी बिंडे सूं भी लियावाला। अजी नंदू जी, मारे सासरे तो भूल र ही मत चल जाज्यो, मने तो मने ही 6 साल होगी बिठे गया। बिंडे 150 रुपया का चक्कर में 2-4 हजार रुपया चोबर और आ जावला। अजी फेर सींक लगाओ नी यान का रिश्तेदारा के, मैं तो बिया ही कंगाल रिश्तेदारा के जाऊं ही कोने। आपां तो ठाडी ठाडी पार्टियां में ही जावां छां। अरे जड़े लेवाळू छूं, बड़े ही जाऊं छूं, देवाळ आली जगह एक भी कोन जाऊं। अरे तो यार फूफा, तू इंडे कांडा आयो छे, माखन काई जेर दे बाने। मैं तो मैं ही माकी कियां जियां टेम पास करां छां। तू तो ये बता उल्टो कणा जाएलो? अरे बेटा, विचार तो 15-20 दिन को कर रहा छो, पण थे दोन्यू बाप बेटो मारी गेल पड़ रहा जी हिसाब सूं आज ही काटबा में दिखो। अजी नहीं नहीं पावणा जी, बा कोई बात कोने, ओ तो यां ही पूछ लियो। अबार काई छे कि माके कोई रोटी साग बणाबाळी तो छे कोने, जो थाने काई खुआवाला। अजी क्यों, बा थांकाली गणगौर छे ने, बा कड़ी उधड़ र थोड़ी गई। अजी उधड़ी कोने मालजादी, च्यारूं मेर ना हांडती डोले छे। बा बीकाली छोटकी बाण कोन काई पतासी, बीके कोई डिलीवरी हुई छे, जो बीका जापा मळ गईड़ी छे। भाई, आ थांके लुगाई भी जुलम ही कर दी। मैं तो आऊं जणा ही बा डिलीवरी कराबा जायोड़ी रे छे। असी कोई बड़ी डॉक्टरानी बन गई काई बा? अजी नंदू जी, काई बैंगण की डॉक्टरानी छे काई? बा तो आपका मना ही डॉक्टरानी वे री छे। बे खेबो करे छे कि ऊंदरा के सूंठ की गांठ हाथ लाग जाए जणा बो अपणा आप ने पसारी समझबा लाग जाए छे। बो ही सूल कर री छे इकाली जीजी। बा काई छे कि आसपास में एक दो डिलीवरियां करा दी, जणा बाद में पटलण अपणा आप ने बड़ी डॉक्टरानी समझबा लाग री छे। चलो कोई बात कोने, रोटी साग तो थाने भी तो बणाबो आवे ही छे कि पेली इंदौर में रेता जणा थे कसा होटला में खाए छा। हाँ, ताई तो बणाओ छा जो इंडे भी बणा दीजियो। अजी नंदू जी, मारा सूं इकी जीजी जियान की रोटी सब्जी कोन बैठे, मने तो रंडवा रोट बणाबो आवे छे। अगर थे रंडवा रोट खा लियो, जणा तो थाने भी बणा बणार खुआ दूला। ओ रंडवा रोट ही काई, रंडवा का अलावा भी कोई सो रोट बणाबो आवे तो मैं तो वो भी खा लूला। आपणो तो पेट भरणो चाहे। तो तो इकी माद्या उंगाल देगा, मैं पीपा में चून संभालू छूं, चून भी छे कोने। काल भी इकाली जीजी मांगर ल्याई छी, अगर ज्यादा ल्याई वेली तो बच रह्यो वेलो। अजी काल इकाली जीजी मांग ले छी तो आज थे मांग लेजो, अर थांसूं न मांगी जाए तो मैं मांग लेऊंला। इंडे आरे सारे की ढाणे म्हारो खूब व्यवहार छे, मने कोई कोन नटे। काका यार, ईंकी महादेव आलो फूफो गयो बीत्यो ही छे कांई? अरे गयो बीत्यो कोनी सालो, नक्की गयो बीत्यो छे। ओ इंडे 15-20 दिन तो रुकाईलो, पण आपणो जीबो हराम कर देलो। कदे तो केलो मने बैंगण की सब्जी खुआओ, कदे केलो मने कोला की सब्जी खुआओ, कदे केलो मने बर्फी ल्यार द्यो, कदे केलो मने रसगुल्ला ल्यार द्यो। अरे यां मांग मांग कर आपणे बर्फ में लगा जाएलो। तो अब कांई करां यार काका, क्यूं ना क्यूं गेलो तो काढ। अरे यार गेलो कांई काढूं रे, अब ईंके साला के कोई धक्का देर थोड़ी काढूं, मैं धक्का देर भी काढ दूं, पण च्यारूं मेर का रिश्तेदार अर आसपास का ओळमो दे कि काका जी तने यां नहीं करनू चाहिजे, जणा मैं थोड़ो सो इज्जत सूं डरपूं छूं, नहीं याण का के तो साला के जूत दूं। अरे छोरा, दोन्यू बाप बेटो ही कठीने पार होगा, तू तो अठीने आर देगा म्हारा पग दाब। अब देख ले, चालू होगो छे, ईंकी महादेव गाल केबाळो सही कियो छे कि फूफा फड़ंगा अर झूठा डंगा। आजा, आजा, म्हारो बेटो श्याणो, दाब देगा। कांई दाबूं? अरे पग दाब दे बेटी का बाप, और कांई दाब बम से तू। यार, अत्ती दूर सूं पगां पगां आयो छूं, जो गाडा आमगा पग। आहा, अरे वाह भाई वाह, आराम ही आगो। अरे यां दांत मन भी छे नी का, आराम सूं दाब दे, तने कां को जोर आ रियो छे? चलो, बड़ा बूढ़ा को काम करता थाने जोर कियां हो छे रे, म्हे तो थांकी जियां छां जणा कोई कोई खेबो कोन टाळ जा। ला तने भी दाब। आहा, आहा, शाबाश, शाबाश, वाह भाई। गळो भी दाब द्यूं कांई? भाया, नुक्ता का रिप्या छे जणा तो दाब दे। कोनी यार, नुक्ता का रिप्या तो। हाँ, तो फिर मंगरी दाब्या जा। अरे, यां मचका मत दे साला, नाड़ में टलको चल जाएलो, हेले ही दाब ले। आपणा सूं तो यां ही दाब्यो जाएलो। तो तू एक काम कर, उन उतर। अर ओ म्हारो तौलियो पकड़, अर आ म्हारी कोटी पकड़, अर आने पाणी मांकर काढ रे भाग्या। साला में पसीना की बास आबा लागी। आने तो यार फूफा घरां ने ही धो ल्यां तो। अरे तो साला बांदरा, ए भी घर ही छे, कोई बाड़ो थोड़ी छे, तू तो भाग आने धोर भाग्या। अरे नीका हेल हेल धोजे, गळ्योड़ा जकणा तू मचको देर आने फाड़ गेरे। जाग रे, कत्तो मुंडो बिगाड़े छे। अरे म्हे को धोयां, साला थारो डोकरो ही कोन करियो अतरा नाटक तो कदे म्हारे सामने। देख ले ईंकी महादेव गाल, नखरा चालू होगा छे ईंका। आज तो म्हारे कना कोटी धुपवा रियो छे, तड़के बाद धोकती धुपवावलो, अर परसूं कमीज धुपवावलो, अर पेले दन धरम चड्डो धुपवावलो। यां कर कर मने गाडो बूटो कर देलो। म्हारा बाप, तू क्यूं ना क्यूं स्कीम लगार काढ ईने, नहीं मैं निकळूंला ई घर में सूं। अरे तू क्यूं निकळेलो रे? मैं इने ही निकळूंला बेटा ने। ईंका कोई बाप को राज थोड़ी छे। म्हारा दिमाग में एक बहुत जोरदार आइडिया आयो छे। तू यां कर, अबार तो ई कोटी ने धो ल्या, अतरे में बा स्कीम लगार आऊं छूं। चोखो लगाया, अरे ढंग की लगार आजे जो एक बार में ही काम हो जाए। अजी नंदू जी, ईंकी महादेव गाल मायने पीपा में चून को छांटो ही कोनी, थे चंदेक आराम करो, अतरे मैं दो तीन ढाण्यां में जार चून मांग ल्याऊं छूं। हाँ, मांग ले ओ, अर नीका बत्तो बत्तो मांग ल्याजो, मैं 10-15 दिन अड़े ही रूंला। ओ तू कातिल तेरा दिल कातिल, गोरे गोरे मुखड़े पे तिल कातिल। छोरी तू कातिल तेरो दिल कातिल, गोरे गोरे मुखड़े पे तिल कातिल। नंदू जी, ईंकी महादेव गाल गैले चलता ही काणी का ब्याव में कोतक होगो, चून मांगबा गयो छो, जो म्हारे तो बिंडे कान ठी कुण को आई फ्लू लागगो। हैं? आई फ्लू होगो? फेर तो यार काका, मने तो मामा के जाबा दे, नहीं थारो आई फ्लू म्हारे और लाग जाएलो। अरे मैं लागेला आई फ्लू, जोरा मर्दी घबराबा के लाग रियो। काई कोन हुवे आई फ्लू सूं। अरे फूफा, थारे खेबा ही काई कोन हुवे काई? तू काल को अखबार कोन पढ़्यो काई? आई फ्लू होबा सूं चार जणा तो आंधा वेगा और एक जणो मरगो। काका, मैं तो काई कोन डटूं इंडे, मैं तो मामा के जाऊंला, नहीं आई फ्लू होबा सूं मैं भी मर जाऊं। अरे थारी महादेव गाल, फेर इंडे म्हारी बेगार कुण करेलो? बेगार करबा ने तो फूफा। अरे यार काका, फूफू तो भाग गो। अजी नंदू जी, भागरा कांडे जो जुआरी तो ले जाओ। फूफा, अरे फूफा। अरे आजा, 51 रुपया की जुआरी दूंला। ओ रे पावणा। पावणो तो भाई साहब जा छूट्यो। बोल बेटा, म्हारी स्कीम काम करी छे कोने? इकी मादे हूँ घाल ने यो 10-15 दिन ताणी कड़े ही कोन जातो। पावणा जी तो पाछे मुड़री कोन देख रिया। हाँ जी दोस्तों, देख लिया वीडियो। तो दोस्तों, मने उम्मीद ही कोने, पूरो पूरो विश्वास है कि थाने हमेशा की जियां आज वालो वीडियो भी खूब बढ़िया लाग्यो होलो। तो देख रिया काई छो, फटाफट वीडियो ने लाइक कर दियो। थे यार वीडियो देख लियो छो, पण लाइक he कोन करो। लाइक करबा का यार कोई पीसा थोड़ी लागे छे, अर ना ई लाइक का देखो म्हाने पीसा मिले है। बस एक तो आपणो प्यार छे, लाइक करबा सूं म्हाने भी खूब खुशी हुवे छे कि यार आपाने अत्ता लोग पसंद कर रिया छे। साथ में दोस्तों कमेंट भी कर दीजियो, गई बार थे 1000 कमेंट करया था, तो अब की बार ज्यादा भी नहीं तो 1500 कमेंट कर दीजियो। चाहे सु कमेंट में दिल भेज दीजियो, जय श्री राम लिख दीजियो, पण कमेंट दबार कर दीजियो। मिलांला जल्दी एक और नया वीडियो के साथ, तब तक के लिए सभी ने राम राम सा।